हैदराबाद जे यूनियन काउंसिल जे पी टी आई जे चेयरमैन समेत समूरन उमीदवारनि प्रेस क्लब सामो इलेक्शन कमीशन खिलाफ़ सख़्तु एतिजाज मुज़ाहिरो कयो एस एस न्यूज़ जे रिपोटर फाज़िल चन्ना मूजिब चेयरमैन जे उमीदवार वाहिद ब्रोही साफ़िन खे ॿुधायो त संदस साम्हूं बीठल पीपल्स पार्टीअ जे उमीदवार खे बिना मुक़ाबले ॼाणाए सदन यूसी में वोट ई थियणु न ॾिना विया संदन एतिजाज ते सिर्फ़ु एतिरो ॿुधायो वियो त यूसी 19 जा समूरा उमेदवार जेके पीपल्स पार्टीअ जी टिकेट ते हुआ उन्हनि खे बिना मुक़ाबले करे सदन पोलिंग बूथ ई न ठाहिया विया हिन मुतालबो कयो त सदन यूसी जूं ॿीहर चूंडूं करायूं वञनि